अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दादू न्यूज़ इशू में भली कार आया दानिश कुशकावा के ब्रेकिंग न्यूज़ डालूँ तो दादू जी यूसी मुरादाबाद चना जे गोठ मोहम्मद सालेह जतोई में प्राइमरी स्कूल केतरनि सालन का बंद पियल है। हुकूमत पारा लखे रुपए की लागत से तामीर करायल बिल्डिंग स्कूल में उस्ताद न हुजण करे खाली पियल है। ब्रेकिंग न्यूज़ आया वहाँ तक पहुँचाई पिया तो गोठ मोहम्मद सालेह जतोई जे प्राइमरी स्कूल में उस्ताद मुकर्रर न थियण सबब स्कूल की बिल्डिंग खाली पियल है, न उते फर्नीचर है और न ही उस्ताद मुकर्रर थियो है, जे सबब गोठ जा सवे ॿार तालीम जड़े ज़ेवर का महरूम आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ आया वहाँ तक पहुँचाई पिया तो दादू जी यूसी मुरादाबाद चना जे गोठ मोहम्मद सालेह जतोई जो प्राइमरी स्कूल उस्ताद मुकर्रर न थियण सबब ऐं फर्नीचर की खोट सबब केतरनि सालन का बंद पियल है। उन हवाले से असां लाइन ते मौजूद है असो रिपोर्टर न्याज़ चंड जो उनका मालूम कंदासीं तो उन कड़ा तफ़सील है। जी न्याज़ आगाह कजो छा तफ़सील है नवा वटि? जी बिल्कुल दानिश, दादू तालुके जो स्कूल है यूसी मुरादाबाद चना जे गोठ सालन जतोई जो प्राइमरी स्कूल है जो गुज़रियल 3-4 सालन का बंद थियल है। जॾहिं ही स्कूल 2013 में लखें रुपए की लागत से तामीर थियो ऐं कुछ साल इहो स्कूल हलियो जिते ॿारनि तइलीम हासिल कई, पर वो गुज़रियल 3-4 सालन का उस्ताद न अचण जे करे वो स्कूल ॿीहर बंद थी वियो है। ऐं स्कूल में जेके ॿार पढ़ंदा हुआ उन्हनि जी तइलीम सख़्तु मुतासिर थी आहे, उन्हनि जो मुस्तक़बिल दाव ते लॻी वियो आहे। उतां जे ॻोठाणा जेके आहिनि आबिद हुसैन जतोई, शबीर जतोई, आशिक जतोई, माशिक जतोई, मुखिया जतोई ऐं ॿियनि एहतजाज करे ॿुधायो आहे त स्कूल 3-4 सालन खां बंद आहे, जंहिंजे ज़िले इंतिज़ामिया ऐं तइलीम खाते जे वसवारनि खे पिणु आगाह कयो आहे, पर उनजे बावजूद जेको स्कूल आहे उहो अञा ताईं न खोली सघियो आहे। उन्हनि इहो मुतालबो कयो आहे सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह खां ऐं तइलीम खाते जी सेक्रेटरी ऐं आला मंदर खां त फौरी तौर ते स्कूल खोले ॿारनि जो मुस्तक़बिल बचायो वञे। जी बड़ी मेहरबानी न्याज़ आगाह क्यों नाज़रीन। ब्रेकिंग न्यूज़ यहाँ तक पहुँचाईसी तो यूसी मुरादाबाद चना के गोठ सालेह जतोई जो प्राइमरी स्कूल उस्ताद मुकर्रर न हुजण सबब बंद पियल है। उते स्कूल में फर्नीचर की खोट है, ॻोठाणनि ने एहतजाज करे दायो है त गोठ जे प्राइमरी स्कूल में उस्ताद मुकर्रर करे संदन जे बचड़नि के तालीम हासिल कराइण जो मौक़ो ॾिनो वञे।